सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 अप्रैल बिसुआ हे। मगध में ई सतुआनी के नाम से भी जानल जाहे। लोग आज खा हथन सत्तू। पंजाब में बैसाखी के परब मनावल जाए। आज संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के जन्मदिन है। आज ही बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दे सकहथन अपन पद से इस्तीफा। नया मुख्यमंत्री के नाम पर भी लग सका है मुहर। कल बिहार में नया सरकार के गठन हो जाए, जकरा में अनुमान लगावल जा रहा है कि 20 गो मंत्री भी रहतन। विपक्षी नेता तेजस्वी कहलन कि बिहार में जनता के समर्थन वाला मुख्यमंत्री न होए तक। प्राचीन पांडुलिपि के सहेजे और संरक्षित करे के अभियान चलावल जा रहा है। बंगाल में गृह मंत्री अमित शाह कहलका कि लोग इबे बम के जवाब वोट से देतन। नोएडा में वेतन वृद्धि के लेके कैल गेल तोड़फोड़। जमीन के बदले नौकरी मामला में लालू के पेशी से राहत तो भेटायल, बाकी आरोप पत्र रद्द न कैल गेल। आशा भोसले के पार्थिव शरीर पंचतत्व में हो गेल विलीन। लोग नम आंख से दिलन उनकरा विदाई। नवादा में एगो स्कूल वैन 20 फीट गहरा में जाके गिर गेल। एगो लड़की के हो गेल मौत। लोग कहा थन कि ड्राइवर निशा में हल। होर्मुज पर अमेरिका शुरू कैलक नाकेबंदी। दुनिया के आम आदमी के भोगे पड़ सका है एलपीजी और तेल के मार। ट्रंप पोप के शांति संदेश के कैलन है आलोचना। हंगरी के पीटर मैग्मा बनलन प्रधानमंत्री। 16 अप्रैल से फिर से ईरान और अमेरिका के बीच शांति वार्ता शुरू हो सके है, बाकी अभी शांति वार्ता कहाँ होए, ई बात के जानकारी न भेटाइल है। गया जी में डॉक्टर विजय कुमार करण के जीवनी पर लिखल डॉक्टर उमा शंकर सिंह के किताब के कैल गेल विमोचन। घोटालेबाज सिपाही शंभू पर पुलिस लगतरिये कस रहल है शिकंजा। मानपुर के नवधरिया में एगो पोता लोहा के रड से अपन दादी के कर देलक हत्या। विश्व शांति सम्मेलन के तेसरका दिन देश के 200 बॉडी बिल्डर लेलन भाग। मगध विश्वविद्यालय में स्थापित कैल जाए डॉक्टर भीमराव अंबेडकर के मूर्ति। भूरहा में आज लगत ऐतिहासिक बिसुआ मेला। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सनराइजर राजस्थान रॉयल्स के 57 रन से हरा दिलक। ईशान किशन 44 गेंदा में बनौलन 91 रन। महिला टी20 विश्व कप में विजेता के भेटाए 21.8 करोड़ के बड़गर राशि। अलका राज के पिछुआ के सिनर फिन से बन गेलन नंबर 1 टेनिस खिलाड़ी। खेल मंत्री मांडविया कहलन कि देश के छोटन खेल के भी ऊपरे लावल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गर्मी लगतरिये बढ़त। कैकन जिला के तापमान 40 डिग्री से ऊपरे चढ़ जात। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।